हाय। हाँ, एकासे रअदी? ठीक रई। हाँ, तो आज का जो ये वीडियो है, ये मैं बना रही हूँ मेरी बहन के साथ। हम लोग तो इसे गुड़िया बोलते हैं, वैसे स्कूल में इसका गुणवती नाम है, बाहर लोग इसको गुणवती बोलते हैं, है ना गुड़िया? मेरी प्यारी सी क्यूट सी बहन है। और क्योंकि मैं उराँव हूँ, उराँव ट्राइब से मैं बिलोंग करती हूँ और हमारा जो लैंग्वेज है वो हमारा ट्राइबल लैंग्वेज कुड़ुख है। तो आज हम लोग आपस में कुड़ुख में बात करेंगे, क्यों, है ना? तो और यही एक हमारा नॉर्मल छोटा सा कॉन्वर्सेशन होगा और ये कॉन्वर्सेशन हम देखते हैं कैसा प्रोसीड होता है। हाँ। और एकासे लग्गा लगी इसन? बढ़िया लग्गा लगी। थोड़ा जोर से, सुनाई नहीं देगा। हाँ, मतलब इसन नीन बरचकी और नीन केरकी, मतलब एरिया नीन एरकी, तो एका एरिया निंगा गे बढ़िया लग्गिया? छविमुरा। छविमुरा। हाँ, और एन्दरा एन्दरा नीन याद ननोय, इसन ती वापस कालोय होले? इसन नीर महल, असन। नीर महल ना, नीर महल बढ़िया रई, हाँ। इसन और? ता अच्छा लग्गिया। हाँ, हाँ। कुद्दना वाला एरिया ना? हाँ। हाँ। ओन्टे गा रई नीर महल, ओन्टे गा केरकी नीन छविमुरा, और तेंगा? मेघालय। ओ, नीन मेघालय हूँ केरकी, हाँ। हाँ, नाम मेघालय हूँ केरका रहचकत। हाँ, हाँ। असन हूँ गा नीन बआ लगी, एकासे लग्गिया, असन ता एक्सपीरियंस तेंगा नीन? असन बढ़िया लग्गिया। असन झड़ी गुट्ठी मुरुख बरई। झड़ी गुट्ठी मुरुख बरई। हाँ, Meghalaya is a state of clouds, तो यस, हाईएस्ट रेनफॉल, है ना? झड़ी गुट्ठी बरई। हाँ, और? और बस, और एन्दरा, बस एन्दरा ना? उज्जयंता पैलेस, हेरिटेज पार्क। हाँ। असन हूँ गा बढ़िया लग्गिया होले, मतलब? हाँ। अच्छा, और ओन्ना मोख़ना नू एन्दरा निंगा गे बढ़िया लग्गिया इसन? इसन तरता खाना गुट्ठी, खान पान गुट्ठी? इसन ता होटल ता की? अन्नेम एड़पा, होटल, इसन जो भी निंगा गे लग्गी। मंडी भी अच्छा लग्गी। मंडी, हाँ, हाँ, मंडी गा रई दे, मंडी हूँ अच्छा लग्गी। अच्छा, और एन, मतलब, और अत्तना हूँ डिफरेंट रई, मतलब? आलर हूँ डिफरेंट एथरना इसन, है ना? हाँ। और असन कालोय होले एन्दरा निंगा गे चेंजेस लग्गो? मतलब, असन तरता आलर गा मेनोर दिम कि एका एन्दरा रहचा, एकासे लग्गिया, अन्ने गा मेनोर दिम, है ना? तो नीन एन्दरा तेंगोय? जगह अच्छा रई, बढ़िया लग्गिया। हाँ, बस। बस।